जिए मुंहिंजी सिंध जिते घोड़िया पंहिंजी सिंध पंहिंजे अबाड़े ॿुधंदे यादि थो अचे न सिंध असांजो असां सिंधियुनि जो बेस जितां असांजी शुरूआत थी सिंधू नदी जे किनारे सिंधी सिंधी अखर 4 स न थ या स साहसी न स नम्रता वारो ध स धैर्यवान और य स यारी वारो जंहिंमें हे चारई गुण समझो सिंधी जंहिंमें हिननि चारनि गुणनि जो समावेश वो सिंधी तो थी सके ॿियो कोई गुण पर लगे नथो तव्हांखे कि असांजी सिंधी संस्कृति खत्म थी थींदी वञे सिंधी ॿोली खत्म थी थींदी वञे सिंधी सभ्यता जो तो काथे नालो निशान भी कोन्हे कारण इलाही आहे हिकिड़ो कारण कोन्हे इन जो खत्म थियण जो इन जो गुम थियण जा इलाही कारण आहिनि हिकु हिकु करे ॿुधाईंदुसि त ॾाढी वीडियो लंबी थींदी तव्हां कुझु कारण ॿुधो उन खां पोइ अची करे तव्हां सां मां ॻाल्हायां सचमुच केतरी त मिठड़ी आ मुंहिंजी सिंधी ॿोली या मां ईअं चवां त सिंधी लफ़्ज़ में एॾी त मिठास आहे जाते लॻी वञे हुन में पहिरीं मिठास भरे छॾे भले त हुजे उहा सिंधी मानी या हुजनि सिंधी मान ख़बर अथव असांजा वॾा इलाही दफ़ा चवंदा हुआ कंहिं बि संस्कृति कंहिं बि सभ्यता जो वजूद हुननि जी ॿोलीअ सां हूंदो आहे हिकिड़ी ॻाल्हि चवां मां तव्हांखे जंहिं ॾींहुं सिंधी ॿोली ख़तमु उन ॾींहुं सिंधियत जो वजूद बि ख़तम थी वेंदो यादि रखिजो इहा मुंहिंजी ॻाल्हि अॼु घणा माण्हू आहिनि जेका पाण में सिंधीअ में ॻाल्हाइनि था पिया अगरि परसेंटेज वाइज ॾिसूं त सिर्फ़ु 10% हूंदा जेका माण्हू पाण में सिंधीअ में ॻाल्हाईंदा हूंदा उन मां बि जेका असांजा वॾा बुजुर्ग आहिनि उहो पाण में सिंधीअ में ॻाल्हाइनि था पिया और ॿियनि सां अगरि पुछूं था त ॾाढे फ़ख्र सां चवंदा आहिनि कि समझ तो लेते हैं लेकिन बोल नहीं पाते असां सिंधी थी करे बि सिंधीअ में नथा ॻाल्हायूं केतिरी शर्म जी ॻाल्हि आहे असांजे लाइ अॼु घणा ॿार आहिनि जेका सुबुह जो उथी करे झूलेलाल भॻवान जो नालो खणंदा आहिनि असांजा जेका ॿार आहिनि उन्हनि खे कंप्यूटर हलाइण त पूरो ईंदो आहे मोबाइल त पूरी हलाइण ईंदी आहे लेकिन भॻवान झूलेलाल जे बारे में पुछूं त जवाब एतिरी सुठी असांजी सिंधी ॿोली एतिरा सुठा असांजा सिंधी माण्हू ऐं एतिरी सुठी एतिरी प्यारी ऐं एतिरी मिठी असांजी आख़िर उन में ये छा थियो आहे जो असां पंहिंजी आख़िर खे ई विसारे छॾियो आहे अॼु गुलाबाणी पाण खे गुल थो चए सिपाही मलाणी पाण खे सिप्पी थो लिखे रोहिड़ा पाण खे अरोड़ा ऐं लालवाणी पाण खे लाल थो चए छो छाजे लाइ असां पंहिंजी आख़िर खे ई विराए छॾियो आहे छो कहिड़ी कमी आहे असांजी आख़िर में ऐं कहिड़ी कमी आहे असांजी पहचान में जेको सुञाणप लाइ सभिनि खां सुठो रस्तो आहे असां उनखे ई फिराए छॾियो आहे ॻाल्हि त बिल्कुलु सही आहे असां सिंधी पाण खे विराए छॾियो किथे जात पात जे नाले ते नाना जब जे नाले ते ऐं किथे वोट ऐं कस्बनि जे नाले ते असांखे पंहिंजी ॿोली खे बचाइण लाइ इस बात की ॿीहर स्थापना कयूं जिथे सिंधी वो सिंधी हुजे उनजी सुञाणप उनजे सिंधी हुजण सां थिए असां सिंधी कॾहिं हिकु थी न सघियासीं बिल्कुलु सही ॻाल्हि आहे असां सिंधी अच्छा एक्चुअली असां सिंधी पंहिंजो पाण खे विराए छॾियो आहे काथे धर्म ऐं मज़हब जे नाले सां काथे जात ऐं पात जे नाले सां रही सही कसर ॻोठ ऐं कस्बनि जे नाले सां असां सिंधी कॾहिं मिली करे लकड़ी जी गठ ठही न सघियासीं असां सनी सनी हो लकड़ियूं ठही वियासीं जंहिंखे कोई बि कॾहिं बि आराम सां तोड़े थो सघे ॾिठो इलाही कारण आहिनि अॼु मां ईअं नथो चवां कि सिंधियत ख़तम थी थिए सिंधी ॿोली ख़तम थी थिए सिंधी सभ्यता अॼु असांजी गुम थी वई आहे हे ई कारण आहे अच्छा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो असां घणा माण्हू आहियूं जेको घर में सिंधीअ में था ॻाल्हायूं
रुगो 5% भी माण्हू न हूंदासीं, उन में बि 60 या 70 साल जी उमिरि जा जो मुस्पाणे पाण में सिंधीअ में था ॻाल्हाइनि। अहिड़ा हिकु न कारण जी कतार लॻी पई आहे। लेकिन हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, अगरि असां अॼु न उथियासीं न त हमेशह जे लाइ हितां उथिजी वेंदासीं। अगरि असां अॼु न उथियासीं त इतिहास ठही वेंदासीं। फ़ैसिलो तव्हांजे हथ में आहे, तव्हां छा था कयो? इतिहास ठाहिण था चाहियो या इतिहास ठाहिण था चाहियो? घटि में घटि मां खां पुछो त मां इतिहास ठाहिण थो चाहियां। अगरि तव्हां ठाहिण था चाहियो त ठीकु आहे, जीअं हले थो हलण ॾियो, जीअं हले थो उन खे हलण ॾियो, काई वॾी ॻाल्हि कोन्हे। 5, 10, 15, 20 सालनि में असां इतिहास ठही वेंदासीं। क्लास 5 लेसन 6 अंक 9 रुगो 10 नंबर जो सवाल ठही करे इतिहास जे पन्ननि में दर्ज थी करे असां रहिजी वेंदासीं। सिंधी हीअं हूंदा हुया, हीअं टोपी पाईंदा हुया, हे कपिड़ा पाईंदा हुया, कढ़ी चांवर खाईंदा हुया, हे हुननि जो बेमज़ हुयो, हे हुननि जो हुयो। पंहिंजी भाषा खे, पंहिंजी सभ्यता खे, पंहिंजी संस्कृति खे अनदेखो करण जे कारण हिननि जो वजूद ई ख़तम थी वियो, ठही वियासीं इतिहास। घटि में घटि मां खां पुछो त मां इतिहास ठाहिण नथो चाहियां, मां इतिहास ठाहिण थो चाहियां, ताकि दुनिया भी यादि रखे, ताकि माण्हू भी चवनि कीअं सिंधियत ख़तम पई थिए, कीअं सिंधी ॿोली गुम थी वई, कीअं कुझु माण्हू उथिया पंहिंजी संस्कृति, पंहिंजी सभ्यता ऐं पंहिंजी ॿोलीअ खे खणी करे वरी ज़िंदा कयूं। इतिहास में नालो वरी बि ईंदो, चाहे इतिहास ठही करे ठाहियो या इतिहास ठाहे करे ठाहियो, ॿिन्ही लफ़्ज़नि में इतिहास तव्हांजो नालो ईंदो। कीअं तव्हां इतिहास में पंहिंजो नालो आणण था चाहियो, हे तव्हांजो सवाल आहे, हे तव्हांजी इच्छा अथव। क्लास 5 जो चैप्टर ठही करे या इतिहास में पंहिंजो नालो सिंधियत खे वधाइण में ठही करे। ऐं हिक में एतिरो आसान कोन्हे। इन्हीअ जे लाइ असांखे सिंधी समाज जी ॿेर स्थापना करणी पवंदी, जिते सिंधी रुगो सिंधी हुजे। उन जी पहचान रुगो सिंधी थियण सां थिए, न कि उन जे धर्म ऐं मज़हब सां, न कि उन खे जात ऐं पात सां, न उन जे कंहिं ॻोठ ऐं कस्बे सां पहचान हुजे। उन जी पहचान रुगो सिंधियत जी आहे, उन सिंधी थियण सां थिए। असांखे उन सिंधी समाज जी स्थापना करणी पवंदी, जिते असां माण्हुनि जो कल्चर अडॉप्ट कयूं न कयूं, माण्हू असांजो कल्चर अडॉप्ट कनि। जिते शादियुनि में पंजाबी गाननि जी धूम हुजे न हुजे, पर सिंधी लाॾनि जी मौज हुजे। उन सिंधी समाज जी स्थापना करणी पवंदी, जिते सिंधी रुगो सिंधी हुजे। उन सिंधी समाज जी स्थापना करणी पवंदी, जिते ॿारनि खे कंप्यूटर ऐं मोबाइल जी नॉलेज हुजे, पर साण में साथ साथ पंहिंजी सिंधी संस्कृति ऐं पंहिंजी सिंधी सभ्यता जी भी नॉलेज हुजे, पंहिंजी सिंधी ॿोलीअ खे बचाइण जी भी इच्छा हुजे। असांखे उन सिंधी समाज जी स्थापना करणी पवंदी, जिते बस सिंधी पाण में मिलनि, त उन्हनि खे घटि में घटि ख़बर हुजे कि असां सिंधी आहियूं त पाण में सिंधीअ में ॻाल्हायूं। असांखे उन सिंधी समाज जी स्थापना करणी पवंदी, जिते असां शादी ब्याह में भी कयूं त हे पुछूं कि छोकिरी सुठी हुजे, छोकिरी सिंधी हुजे, पंहिंजी सिंधी संस्कृति ऐं पंहिंजी सभ्यता जी नॉलेज वारी हुजे। असांखे उन सिंधी समाज जी स्थापना करणी पवंदी। उन जे लाइ मां त निकितो आहियां पंहिंजी टीम खणी करे। अॼु भले ई असां 10 माण्हू आहियूं, सुभाणे हली करे पुठियां ॾिसंदासीं त हे 10 माण्हू 100 थींदा, पर 1000 थींदा, पोइ लखनि में गिनती वेंदी, करोड़नि में वेंदी। हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो ईंदो जॾहिं सॼो सिंधी समाज असांजे इन छत जे हेठि ईंदो, हो ॾींहुं थींदो असांजे सिंधी समाज या राम राज्य जी स्थापना जो सुनहरो ॾींहुं। उन ॾींहं जे इंतज़ार में मां मोहित गुरनानी, दीपक गुरनानी, पंहिंजी पूरी टीम सां गॾु दिल्लीअ खां जय झूलेलाल।